महाराज नमस्ते, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? भाई, शनिवारा दी माफी मंगने आं, दो त्रै मैसेज आए दे ते पदम हुंदा फोन बी आए दा कि शनिवार छुट्टी कैह्ली मारी लेई। ते काका दमालिया होर लिखा दे न कि दो दो छुट्टियां केह्ड़ियां होइयां हफ्ते च? भाई, शुक्रवार ते ऐतवार इक रक्खो। चलो, दो आह्ला सिस्टम चला दा, शनिवार आह्ली बज्जी, ओह् छोटा ब्रदर आए दा रिटायर। प्रोग्राम तुसें सारें शेयर कीते दा भापे दी डांस जेह्ड़ा। ते कन्नै इक गल्ल होर करनी ही कि बरखा परतियै त्यार होई गेदी ऐ, जेह्ड़ी ऐ कोई थोह्ड़ी जेही रौंह्दी रौंह्दी समेटी लैओ, नेईं ते 3-4 दिन जेह्ड़ी ऐ कनक ओह् बी तबाह् होई जानी। अ'ऊं बी जाना सवेरे 4 बजे, है कोई 2-3 कनाल बची दी उत्थै, मशीन निं पुजदी, आपूं गै बड्ढनी पौनी ऐ सवेरे। बाकी होर तुस सनाओ, सब ठीक ऐ? बधिया। इक मैसेज आए दा अज्ज बड़ा प्यारा, खबरां दे बाद च सनांग। एह् बीएसएफ दे जवान न अवतार कृष्ण होर, एह् रौह्ने आह्ले पलां आह्ला दे, इं'दी लाड़ी रुस्सी गेदी ऐ। उ'नेंगी ओह् ना फोन चुक्का दी उं'दा, ना उं'दे कन्नै कोई बी त्र'ऊं-च'ऊं दिनें दी गल्ल होई। ते उ'नें मैसेज पाए दा, "पवन जी, थुआढ़ा प्रोग्राम रातीं उ'नें 9 बजे दिक्खना ही दिक्खना ऐ, ते तुस थोह्ड़ी जेही मेरी गल्ल करी ओड़ेओ, आखो कि भाई बंगाल इलैक्शन च आए दा ते इत्थूं टैम घट्ट गै लब्भना ऐ, ते द'ऊं-त्र'ऊं दिनें तक्कर कोशिश करनी ऐ कि मई दे एंड तक्कर में घर पुज्जी जां, छुट्टी आस्तै अप्लाई करना ऐ। ते मैडम होरें मेरी बक्खी दा तुस आखी ओड़ेओ भाई गुस्सा निं होआ करो ज्यादा, भरजाई गुस्सा निं होना ज्यादा, इन्नी टैंशन निं लैनी, फौजी बंदे न, तुसें पता ते है, बंगाल गेदे न, ते फोन औग शामीं ते चुक्की लैओ। ते बाकी आई जाना थोह्ड़े दिनें तक्कर छुट्टी उ'नें, फौजी फौजी होंदे न, पता ते है तुसें। पर एह् दिक्खो, अवतार हुंदा किन्ना प्यार ऐ साढ़े कन्नै। उ'नें आखेआ कि हून डायरैक्ट गल्ल निं करनी, पवन भाई गी बिच पाने आं। ओह् लिखा दे, "पापा, साढ़ा बी मसला हल करा ते भरजाई कन्नै गल्ल करी ओड़ेआ साढ़े तौर पर तूं आपूं गै कि मई दे एंड तक्कर गै छुट्टी आना, ते फिलहाल फोन शोन औग ते चुक्की लैएआं भरजाई, ते गल्ल करी लैएआं, ओह्दे कन्नै केह् फर्क पौंदा।" ते बाकी साथियो, खबरां बी हैन दो त्रै अज्ज, ते कन्नै गीत गजलें च अज्ज इक ऐसी चीज ऐ साढ़े कोल, बसंत राम हुंदा नाम ते तुसें सारें सुने दा, उं'दा पोतरा ऐ, ओह्दा नांऽ ऐ पूरन चंद संगोत्रा, ढोक वजीरे दा रौह्ने आह्ले। ते बसंत राम होर तुसेंगी पता गै ऐ, साढ़े मन्ने परमन्ने दे डोगरी दे शायर। जो चीजां ओह् लिखी गेदे न, ओह् अपनी जगह कमाल न। अज्ज तुसें उं'दे पोतरे दी बी असें इक कविता सनानी ऐ। उ'नें ते वैसे मती सारियां भेजी दियां, पर इक अज्ज मिगी शैल लग्गी ते ओह्। ते दूआ, पैह्लें खबरें दी गल्ल करी लैचै। बिश्नाह् चलेआ पीला पंजा, जेडीए आह्लें जेह्ड़ियां मालकाना जमीनां न, उं'दे पर गै चलाई ओड़ेआ। ते सारे गै एमएलए पुज्जे दे न अज्ज उत्थै। पैह्लें ते कोई बी नेईं जा दा, जिसलै पैह्लें चलेआ, सोआए बिश्नाह् आह्ले दो गै हे, इक एक्स ते इक मौजूदा। हून एह् ऐ कि हून पुज्जे न उत्थै। उं'दी केह् गल्लबात होई ऐ, ओह् तुसेंगी बक्खरी खबर अस दसगे। फिलहाल तुसेंगी सना दे आं कि सारे एमएलए पुज्जी गे न ते हून उत्थै उ'नें टैंट शैंट लाई लेआ, भई जेडीए आह्ले जेह्ड़ी बदमाशी करा दे न, एह् निं चलने दी। ते दूआ इक होर खबर कि श्रीनगर दरबार खु'ल्ली ऐ, हून ट्रेन बी जा दी ऐ। ते इक सुझाऽ बी आए दा सानूं कि भाई ट्रेन दा टाइम थोह्ड़ा जल्दी करो, सवेरे आह्ला, ते शामीं आह्ला लेट करो, ताकि अगर सैकटरेट कुसै गी कम्म होए, सवेरे जाए, 2-4 घैंटे च कम्म मुकाए, ते शामीं 5 बजे बी ट्रेन फड़ै ते 10 बजे कन्नै जम्मू स्टेशन उतरी जा ते घरा दा घर होई गे, इक दिना च कम्म होई जंदा। उस बक्खी बी वैसे सरकार ने सोची लैना चाहिदा, कोई बड्डी गल्ल ते है नहीं। लेकिन एह् ऐ कि दरबार अज्ज खु'ल्ली गेआ उत्थै श्रीनगर दे बिच, ते हून उत्थै जेह्ड़े बी जाङन सैकटरेट च लोक, अपने कम्म शम्म कराओ जाइयै। ते जम्मू च बी एह् दफ्तर खु'ल्लना, इत्थै बी अधिकारी बौह्ने न, पर कुछ कम्म जेह्ड़े उत्थै गै जाइयै होने। और त्रीया बड़ा स्हेई खबर ऐ, अज्ज तुसेंगी पता कि रिजल्ट निकलेआ, दीदी होर ते गेइयां, ते जिसलै सवेरे सवेरे शुरू होआ ना रिजल्ट, ते उमर साहब दा इक ट्वीट आया, "ब्लडी हैल।" हून ओह् ब्लडी हैल केह् चीज ऐ? ओह् खुन्नस ऐ, गुस्सा ऐ, जां कोई ऐसी चीज ओह् करना चांह्दे हे जेह्ड़ी ओपनली नहीं बोली सकदे, ते द'ऊं लफ्ज च मकाई ओड़ेआ कि "गो टू हैल, ब्लडी हैल।" मतलब ब्लडी हैल लिखेआ, गो टू हैल दसदा कि सारा सिस्टम गै खत्म करी ओड़ेआ। हून ओह् सिद्धा सिद्धा तुसेंगी पता जिस स्हाबै कन्नै बीजेपी ने बढ़त अपनी बनाई ही, उसलै गै आई गेआ एह् ब्लडी हैल। ते बाकी तुस आपूं गै समझदार ओ, कमैंट करियै दस्सी ओड़ेओ एह्दी पूरी क्हानी है केह् ऐ। ते हून चलने आं दूई बक्खी। पैह्ली जेह्ड़ी तुसें अज्ज सनान लगे ना अस रचना, एह् ऐ पूरन चंद संगोत्रा, जेह्ड़े बसंत राम हुंदे पोतरे न, उं'दी ऐ मोबाइल पर, कि मोबाइल केह् चीज ऐ, मोबाइल ने केह् केह् करी ओड़ेआ, किन्ने रिश्ते खत्म करी ओड़े न ते किन्ने लोकें गी कोल लेई आंदा ते किन्ने लोक दूर होई गे न। उ'नें अपनी तरीके कन्नै लिखी दी ऐ, पर बड़ी अच्छी ऐ। एह् तुस सुनो पैह्लें। बच्चे बच्चे दा बोझ ऐ फोन, रिश्तेदारें दे घर जा दा कौन? दुनिया ने प्यार जेहा बधाई दित्ता, दुनिया ने प्यार जेहा बधाई दित्ता, गौरमेंट ने बी भला डब्बा जेहा लाई दित्ता। ना इसी तार ना खंभे, गल्ल करो दिल्ली ते भाएं करो बम्बे। 2 मिंटें च करांदा ऐ गल्ल, 2 मिंटें च करांदा ऐ गल्ल, जित्थै गौरी भापा निं पुजदा कल। टन टन बजदी घैंटी, टन टन बजदी घैंटी, जां चुकदी मासी ते जां चुकदी आंटी। इस फोन दे कम्म नराले, गौरमैंट ने थोह्ड़े दिन ताईं ला दे ताले। पूर्ण चंद सजोत्रा, सैनिक स्कूल ढोक बजीर दे रैह्न वाले। मोबाइल ने सारी दुनिया कीती तबाही, अच्छे कम्म बी करा दा ऐ। मोबाइल ने सारी दुनिया कीती तबाही। बड़े बड़े बंदे आखा दे साढ़े घर जाया आई, पर पूर्ण चंद थुआढ़े चरणें दी दास, तुस साढ़े खास, असें थुआढ़ी गै आस, तां थुआढ़े रक्खी आस, साढ़ा इ'यां बी सत्यानाश। कुतै आवेओ मेरे कोल ढोका बजीरें दी, आवेओ मेरे पास। ते में थुआढ़े चरणें दी मैल, ते मेरे घर आओ ते में करां टैह्ल। जै माता दी, इ'यां ब्याहें च बजाना कुतै कैह्ल। जै माता दी। ओह्दे बाद च डाक्टर स्वतंत्रता मेहरा महाजन होर, उं'दी इक रचना ऐ बड़ी अच्छी, रिवाइंड बटन। कि कोई ऐसा बटन बी ऐ जेह्दे गी दबाने कन्नै अस पिछला जेह्ड़ा अपना उत्थै आई जाचै। बचपन च अपने दोस्तें कन्नै कि'यां हे, स्हेलियें कन्नै कि'यां हे, ओह् क्या चीज लिखी दी ऐ ओह्। एह् बी बड़ी काबिले तरीफ ऐ, तुस एह् रचना सुनेओ, बहुत मजेदार। काश, जिंदगी च बी कोई रिवाइंड बटन होंदा, तां जाई मुड़ में इक फराटी अपने बचपने च मारी आंदी। काश, जिंदगी च बी कोई रिवाइंड बटन होंदा, तां जाई में इक फराटी मुड़ अपने बचपने च मारी आंदी। किश मनै दे बोझ तुआरी आंदी, किश मनै दे बोझ तुआरी आंदी, अपना सुलगदा अंदर स्हाली आंदी। किश मनै दे बोझ तुआरी आंदी, अपना सुलगदा अंदर स्हाली आंदी। काश, जिंदगी च बी कोई रिवाइंड बटन होंदा। फ्ही उ'नें पलें गी जी औंदी, फ्ही उ'नें पलें गी जी औंदी, फ्ही उ'नें ऋतुएं ब्हारें गी मिली औंदी। फ्ही उ'नें सखियें स्हेलड़ियें गी दिक्खी औंदी ते कन्नै गै हून नेईं रेह् दे उ'नें रुक्खें गी बी हाल-चाल पुच्छी औंदी। काश, उस सूह्टे पर बेहियै उस पनेआसे पर लग्गने आह्ली रौनक गी तुआरी लैंदी अपने अंदर। काश, उस सूह्टे पर बेहियै उस पनेआसे पर लग्गने आह्ली रौनक गी तुआरी लैंदी अपने अंदर। काश के बचपने में फ्ही इक बारी अपने ग्रांऽ जाई औंदी। काश, जिंदगी च बी कोई रिवाइंड बटन होंदा, तां में जाई मुड़ फराटी इक अपने बचपने च मारी औंदी, तां में जाई मुड़ फराटी इक अपने बचपने च मारी औंदी। मिगी उम्मीद ऐ जे तुसें गी एह् कविता जेह्ड़ी ऐ पसंद आई होग। तुं'दी अपनी डाक्टर स्वतंत्रता मेहरा महाजन। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। ओह्दे बाद च खानपुर नगरोटे दे नीरज शर्मा नन्नू होर, उं'दी इक रचना ऐ नमां ते पराना समां। हून थोह्ड़ा जेहा फ्रेम उ'नें बी अच्छा बनाई लेआ, पैह्लें इ'यां गै भेजदे, आवाज अजें बी कटोई दी ऐ। ओह् अज्ज काका दमाली होरें मैसेज बी पाए दा ऐ कि नीरज लिखदा बड़ा अच्छा ऐ, लेकिन आवाज कैह्दे आस्तै बचाइयै रक्खा दा, कोई समझ निं आ दी। आवाज पूरी कढदा निं ऐ बाह्र। बै नीरज, केह् चक्कर ऐ? खु'ल्लियै बोला कर यरा, इन्ना अच्छा तूं लिखना ऐ। ओह् लोकें तोड़ी पजाना होए ते फिर असें इत्थूं बटन च दबाई दबाइयै ना आवाज बधाने पौंदी ऐ, फिर ओह् फटी जंदी केईं बारी। थोह्ड़ा खु'ल्लियै बोला कर अंदर, में कैह्दे आस्तै आवाज दबाइयै रक्खी दी में। और बाकी तारीफ सारे लोक करा दे कि बहुत अच्छा लिखना ऐ। डोगरी इक नमां लखारी ऐसा लब्भी ऐ कि जेह्ड़ा ओह् चीज लिखा दा ऐ जेह्ड़ी अज्ज दे समें दी जरूरत ऐ नमीं पीढ़ी आस्तै। और तुगी एह्दियां मुबारखां न। और जिसलै लोक कमैंट करदे न ते ओह्दे आस्तै उ'नें रिप्लाई बी करी लै कर, दिखदे केह्ड़ी प्रोग्राम तुस। प्रोग्राम गी पूरा दिक्खा करो। और जि'नें जि'नें लोकें थुआढ़ा कमैंट कीते दा होंदा ऐ, ओह्दे थल्लै उसी thanks करी ओड़ना होंदा। जि'यां काका दमाली होर करदे न, जिसलै कोई उं'दा नांऽ लिखदा, ओह् टक कीते थल्लै उसी रिप्लाई बी करी ओड़दे न। चारै पासै चिक्कड़ इत्थै, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा। चारै पासै चिक्कड़ इत्थै, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा। जालो खाला बड़ा शरीकें च, जालो खाला बड़ा शरीकें च, लभदा नेईं कट्ठ हेठ अम्बें बोह्ड़ी दे बूह्टें दा। घर घर टूटियां होई पेइयां, घर घर टूटियां होई पेइयां, खानपुरी पानी रुला करदा बजुर्गें दे बनाए खूह् ते सूह्टें दा। मत्त गरीबी दी नुक्कां रखदी चौके थमां दूर, मत्त गरीबी दी रखदी नुक्कां चौके थमां दूर, रोह्ब चु'ल्ली जाई बड़दा अमीरी आह्ली बूटें दा, अमीरी आह्ले बूटें दा। माह्नू मरीद एसी हीटरें दा, माह्नू मरीद एसी हीटरें दा, हून लुट्टै कौन नजारा सुहानियें रुत्तें दा, लुट्टै कौन नजारा सुहानियें रुत्तें दा। चारै पासै चिक्कड़ इत्थै, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा। बागें पाह्लां पांदे नेईं अजकल मोर, बागें पाह्लां पांदे नेईं अजकल मोर। बेल्ला आई पेआ लुंडे कुत्तें दा, बेल्ला आई पेआ लुंडे कुत्तें दा। घरा मुहाइयां ढग्गे बच्छू, घरा मुहाइयां ढग्गे बच्छू ते कन्नै गावां। घरा मुहाइयां ढग्गे बच्छू कन्नै गावां, बृद्धाश्रम बैठियां बड्डे लोकें दियां मावां। केह् फायदा नेह् कपूतें दा, केह् फायदा नेह् कपूतें दा। चारै पासै चिक्कड़ इत्थै, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा, खिलदा नेईं फुल्ल गुट्टें दा। नमस्कार, जय डुग्गर, जय मां डोगरी। ओह्दे बाद च राकेश मायूस होर, साढ़े पराने दोस्त, ओह् बी अच्छा लिखदे न। उं'दी इक रचना ऐ दिशा, और ओह् बड़ी अच्छी ऐ, तुस बी सुनो। तुस नन्नू दे बाद च एह्कड़ी सुनो, क्या चीजां न, बहुत जबरदस्त लिखदे न। दिशा। अज्ज तुस रस्ते च मिगी लब्भे, मेरे साह् रुकी गे। मन जोरें जोरें धड़कन लग्गा, अक्खीं शर्मे ते बसोस कन्नै झुकी गेइयां। इक घड़ी लेई मेरी दुनिया गै रुकी गेई ते जिंद पसीचली गेई। एह्दे थमां पैह्लें जे अ'ऊं किश गलांदी, तुस अग्गें बधी गे। किन्ना चिर तुसें जंदे में दिखदी रेही। फ्ही मुड़ी तुं'दे पिच्छे जान लगी, पर चेते आया जे में हून उस रस्ते पर नेईं चली सकदी, की जे साढ़ियां दिशां बदली गेदियां न। कल में गै ही सब किश तुं'दे लेई, पर अज्ज मेरे लेई मेरा परिवार गै सब किश ऐ। अज्ज में कोई कुड़ी नेईं, इक जनानी बनी गेदी आं ते मेरियां किश हद्दां न जेह्कियां में नेईं टप्पी सकदी ते ना गै उ'नें दिशाएं च मुड़ी सकनी आं जेह्कियां मिगी मेरे पछौकड़ दी गलियें च लेई जान। ते साथियो, एह् होई गेइयां अज्ज दियां खबरां ते कन्नै इक इंपार्टेंट मैसेज हा अवतार कृष्ण हुंदे आह्ला, और दूआ रचना जेह्ड़ियां न ओह् होई गेइयां। हून अग्गें चलने आं अपनी टब्बर कोल, अपनी बरादरी कोल, अपने डुग्गर प्रेमियें कोल, जेह्ड़े सानूं कमेंट करा दे। वेदपाल शर्मा होर लिखा दे, कविता ते गीत बहुत वधिया हे जेह्ड़े पैह्ले चले। नेहा वर्मा होर बी लिखा दे, जै डुग्गर जै डोगरी। ओह्दे बाद च दिव्या सुभाष बसकोत्रा होर लिखा दे, काका जी दा गीत जेह्ड़ा ओह् कमाल दा ऐ। और न्यू जनरेशन आस्तै एह् चीजां बड़ियां जरूरी न कि ओह् डोगरी गी सिक्खने दा इक सरल तरीका बी ऐ। अगर अस गल्ल करगे ना डोगरी दे सिक्खने दी, इक तुसें पता होना, थोह्ड़े दिन पैह्ले ना, इक डुग्गर बारादरी ते कन्नै जेह्ड़ी टीम जम्मू ऐ, उं'दे सैह्योग कन्नै हीना महाजन ते रणधीर सिंह रायपुरिया, जोरावर सिंह जम्वाल, एह् सारा जेह्ड़ा टीम ऐ ना, इ'नें इक बहुत जबरदस्त चीज कीती ऐ। ओह् कीती ऐ एनिमेटेड डोगरी कविता जेह्ड़ियां न। ओह् जम्मू दी चिड़ी मिगी बड़ी पसंद आई ऐ। ओह् तुस दिक्खो थोह्ड़ी हारी, में जिसलै में बोला ना, एह् तुस दिक्खो थोह्ड़ी हारी जम्मू दी चिड़ी, क्या चीज एनिमेटेड बनाई दी और बड़ी जबरदस्त ऐ। एह् आने आह्ली जेह्ड़ी साढ़ी नमीं पीढ़ी ऐ, साढ़े छोटे बच्चें गी ना, एह् बहुत जेह्ड़ा अच्छा प्रयास ऐ कीता। एह् पूरी टीम बधाई दी पात्र ऐ और जम्मू दी चिड़ी बहुत जबरदस्त ऐ। तुस दिक्खो, में थोह्ड़ी जेही सनाना तुसेंगी, एह् सुन लैओ, फिर बाकी आह्ली गल्ल बाद च करने आं। जम्मू दी चिड़ी। जम्मू दी चिड़ी, उड़दी उड़दी आई चिड़ी, पुज्जी जम्मू शैह्र। खंड मिट्ठे लोक इत्थै, ना झगड़ा ना बैर। ओह्दे बाद बलदेव राज होर ने, बालकृष्ण होर ने, संजय कुमार होर ने, ओह् लिखा दे न कि पंच सरपंच दी इलैक्शन कदूं होई जाग? जिसलै होनी ऐ, 2-3 म्हीने बाद, जिसलै होग ते पता लग्गी जाना उसलै। ओह्दे बाद च अनिल शर्मा होर लिखा दे न कि सारें दी रचना मतियां न और कार्यक्रम जेह्ड़ा खबरें दी खबर ऐ बड़ा अच्छा ऐ। उ'नें इक दो लफ्ज लिखे दे न कि प्रोग्राम जेह्ड़ा ऐ काबिले तारीफ है, एक बात है, कभी जब्त, कभी सब्र, कभी कब आएगा कार्यक्रम खबरों की खबर। अपना अपना अंदाज। और जी पंगोत्रा जी होरें लिखा दे, काका दमालिया हुंदा गीत बहुत वधिया लग्गेआ और पूरा शो गै बड़ा अच्छा। सुमित बाली होर लिखा दे न कि राजा जिसलै बेईमान होई जा ते प्रजा जेह्ड़ी ऐ ओह् खड्डो खड्ड होई जंदी ऐ। ओम प्रकाश काका होर लिखा दे न कि धन्नवाद, तुसें मेरे गीत गी शामिल कीता और दूआ छुट्टी इक रक्खा करो, जि'यां तुसें पैह्लें सनाया में। शमशेर चंद अंथल होर लिखा दे न कि डोगरी बोलने दा स्टाइल तुं'दा बड़ा बधिया ऐ और प्रोग्राम तुं'दा काबले तरीफ ऐ, तुं'दा मता मता धन्नवाद जी। जट्ट साहब होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। आदिश सोनू होर लिखा दे न, love U, love U to. ओह्दे बाद च सुनशील गुप्ता होर न, सुनशील कुमार गुप्ता, दीपक शर्मा, राकेश सिंह, सुशील मेहता, प्रीतम लाल, राजेंद्र कटारिया, पंकज रैणा, ओह् आखा दे कि बहुत प्रोग्राम अच्छा लग्गेआ, काका हुंदा गीत बहुत जबरदस्त हा, बर्फ दी चुन्नी, और बाकी रचना बी जेह्ड़ियां बड़ियां काबले तारीफ हियां। संजय कुमार, सुरेंद्र शर्मा, सोनिया शर्मा, सोनिया शर्मा होर बी लिखा दियां, काका धमालिया दा गीत बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च विपिन राजपूत होर लिखा दे न, खिच्चियै रक्खो। बिल्कुल असें खिच्चे दा, तुस बी मीटर खिच्चियै रक्खो महाराज। राजेंद्र पी कक्कड़ होर न, बी बड़ा अच्छा लिखा दे, लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रामकृष्ण होर लिखा दे न कि एक बार मुझे मिला दो इससे। भाई, किसको मिलना है, मुझे बता दो यार। तुसें कोह्दे कन्नै मिलना ऐ, दस्सो, अस तुसें मलाई ओड़ने महाराज। ओह्दे बाद च मदन लाल होर न, श्याम लाल सेठ होर न, मीनू, रघुवीर सिंह, नीतू शर्मा, राम शरण मगोत्रा, राजकुमार, एह् सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा पूरा अच्छा लग्गेआ। विजय कुमार, विजय बराल, केवल सिंह, अजय गांधी, विजय शर्मा, अमित चंदेल, नरेश कुमार, पवन जी, पंडित विजय भारद्वाज, अमित शर्मा, तरसेम सांसिया, राजा मोहम्मद इकबाल, अनूप सिंह, संजय कुमार, एह् सब लिखा दे न कि प्रोग्राम तुं'दा बहुत बधिया ऐ, डोगरी दा नंबर 1 चैनल बनदा जा दा ऐ, रेडियो दूरदर्शन दी कमी जेह्ड़ी ओह् पूरी होआ दी ऐ। बिल्कुल साढ़ा बी प्रयास इ'यै ऐ कि अस सारे लोकें तगर अपनी पहुंच पजाचै, साढ़े लोक प्रोग्राम दिक्खन और इक दूए तगर ज्यादा इक शेयर करन, पजान, ताकि डोगरी मां बोली दा प्रचार ज्यादा होए। ओह्दे बाद च संजय गुप्ता होर न, सतपाल अंगराल होर न, अमन शर्मा, अजय बसोत्रा होर न, थोड़ू राजपूत होर न, मीनाक्षी शर्मा न, शिवराज सिंह रिंका होर न, गोपाल गोपाल होर न, सतपाल शर्मा, संदूर चंबयाल होर न, अर्जुन सिंह न, मनदीप चाड़क न, विक्की सोढी होर न, लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ और डोगरी बोलने दा स्टाइल तुं'दा बड़ा बधिया, धन्नवाद जी थुआढ़ा। ओह्दे बाद च कुलवंत सिंह होर न, मदन लाल शर्मा होर न, पुरुषोत्तम कुमार होर न, दिनेश शर्मा होर न, मदन लाल होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। गोपाल रैणा होर न, बिशन दास होर ते चैन कुमार शर्मा होर लिखा दे, बर्फ दी जेह्ड़ी चुन्नी गीत हा काका धमाल हुंदा, ओह् बहुत जबरदस्त हा और बाकी रचनां बी मतियां शैल लग्गियां। सुरिंदर कुमार होर न, राधिका रानी न, रिंकू शर्मा गुरदासरा दे, ओह् लिखा दे, नमस्ते, चंद्र मोहन शर्मा, सीएम दलीप शर्मा, रामकृष्ण, अश्विनी कुमार, सब लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। इक आईडी ऐ जय भीम, जय भीम जी, ओह् बी लिखा दे, प्रोग्राम अच्छा लगदा। सतीश शर्मा, रवि कलसोत्रा, रानी कलोत्रा, मुकेश कुमार, मुकेश कुमार शर्मा, एह् सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, काका हुंदा गीत बहुत जबरदस्त हा, बाकी रचनां बी जेह्ड़ियां ओह् बी मतियां शैल हियां। ओह्दे बाद च कालीदास होर न, मोनू राजपूत होर न, सत्यजीत विर्क होर न, विजय सिंह होर न, सुरजीत सिंह ठाकुर होर न, जरनैल ठाकुर होर न, शमशेर सिंह न, मांटू शर्मा होर न, सब लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च मोनू राजपूत होर न, कालू दास होर न ते सत्यजीत बारिक होर न। सत्यजीत बारिक होर लिखा दे, बर्फ दी चुन्नी गीत बहुत बधिया लग्गेआ, डोगरी सुनियै बड़ा मजा आंदा, नंद आई जंदा प्रोग्राम दिक्खियै। ओह्दे बाद च अधीर समोत्रा होर न, संजू आरडीएक्स होर न, एह् बी लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च नीतू शर्मा होर लिखा दियां न, "नमस्ते जी।" नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ तुं'दा? तुस ठीक ओ? बस प्रोग्राम दिखदे रवो, लाइक करो, शेयर करो, कमेंट जरूर करेओ। इस प्रोग्राम गी असें कुतै ना कुतै पजाना ऐ उस स्तर तकर जित्थै जिन्ने बी साढ़े डोगरे साढ़े जम्मू स्टेट, जम्मू कोला बाहर न जां दूइयें स्टेटें च न जां फिर इंडिया कोला बाहर न, हर डोगरे कोल प्रोग्राम एह् पुज्जना चाहिदा, खबरें दी खबर और डोगरें दियां अपनियां गल्लां साढ़ियां सांझियां होनी चाहिदियां, डोगरी मां बोली दा प्रचार होना चाहिदा। ते कल फ्ही मिलगे इक बारी फ्ही। शनिवार जेह्ड़ी छुट्टी मारी ओह्दे आस्तै थोह्ड़ा जेहा इ'यां लगदा कि लगातार छुट्टियां होई गेइयां, शुक्रवार बी निं आया प्रोग्राम, शनिवार बी निं आया, ऐतवार बी निं आया, पर हून कोशिश करगे कि शनिवार आह्ला पैह्लें गै रिकार्ड करी लैचे, कुतै अमरजैंसी कम्म पेई जा ते। बाकी प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करो, शेयर करो, कमेंट करेओ ते कल फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।